हेलो दोस्तों, नमस्कार। हमारे चैनल में आप सभी का स्वागत है। मैं गाने जा रही हूँ देवी गीत। आप लोग को जैसा लगे कमेंट करके ज़रूर बताना। अच्छा लगे तो लाइक शेयर कर देना। सोती मैया के जगाई कैसे, हाँ जी, सोती मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, मैया के चुंदरी चढ़ाई कैसे, हाँ जी, मैया की चुंदरी चढ़ाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, सोवती मैया को जगाई कैसे, हाँ जी, सोवती मैया को जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, लाइल बानी सिंदूरा चढ़ाई कैसे, लाइल बानी सिंदूरा चढ़ाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, सोवती मैया का जगाई कैसे, हाँ जी, सोवती मैया का जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, मैया के खातिर चूड़ीला मैलायो, मैया के खातिर चूड़ीला मैलायो, बिना चूड़ीला पहनाए मैं जाऊँ कैसे, बिना चूड़ीला पहनाए मैं जाऊँ कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाऊँ कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाऊँ कैसे, सोवती मैया का जगाई कैसे, हो रामा, सोवती मैया का जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, मैया के खातिर बिछुआ मैलायो, मैया के खातिर बिछुआ मैलायो, बिना बिछुआ पहनाए मैं जाऊँ कैसे, बिना बिछुआ पहनाए मैं जाऊँ कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाऊँ कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाऊँ कैसे, सोवती मैया का जगाई कैसे, सोवती मैया का जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घर